संगवारी हो, अक्सर देखे होइहा रोड म बस, ट्रक, पिकअप या कोनो गाड़ी ह कोनो आदमी के ऊपर एक्सीडेंट कर देथे अउ आदमी एक्सीडेंट म मर जाथे। तो अइसने म आईपीसी यानी भारतीय दंड संहिता 1860 के धारा 304 ए लगथे, जेन ह बताथे लापरवाही ले कोनो आदमी के हत्या करना, यानी कि कोनो आदमी ह कोनो दूसरा आदमी के हत्या अपन लापरवाही ले करत हे या मृत्यु कारित कर देवत हे, त वो आदमी ला आईपीसी के धारा 304 का के अंतर्गत दंड मिलही, काबर कि ओहा अपराध करे हे, यानी कि अपन लापरवाही ले कोनो दूसर आदमी के हत्या करे हवय। मान लेवत हन, कोनो किसान ह अपन बाड़ी म सब्जी लगाए हवय अउ वो बाड़ी ला चारों डहर ले करंट तार म रुंधाई करे हवय अउ वो करंट म चपक के कोनो लोग लइका, कोनो आदमी ह मर जाथे, तो ए ह वो किसान के लापरवाही रहिस हे, जेन ह खुले म करंट ला छोड़ दे रहिस हे अउ किसान के लापरवाही के कारण कोनो आदमी के जान गइस। तो अइसनहे म वो किसान ह दंडनीय अपराध करे हे अउ ओला आईपीसी के धारा 304 ए के तहत दंड मिलही, काबर कि ओहा अपराध करे हे, ओखर लापरवाही के कारण कोनो आदमी के जान गइस। संगवारी हो, मान लेवत हन, आप मन ह टाकीज म ले शुरू होगे मया के कहानी फिल्म देखे बर गे हवा, अउ अचानक से टाकीज के भीतरी म आगी लग जाथे। अइसनहे म वो टाकीज मालिक के अइसे कोनो इरादा नइ रहिस हे कि ओखर मन के जान जाए, आगी ह लापरवाही लगे रहिस हे, अउ टाकीज मालिक के लापरवाही के कारण ये आगी ह लगे रहिस हे, तेखर ले टाकीज मालिक जेन हर हे, ओखर ऊपर आईपीसी की धारा 304 का के तहत मुकदमा दर्ज होही अउ ओला दंड मिलही, काबर कि वो टाकीज ह वो मालिक के रहिस हे। आगी लगे के घड़ी म वो अइसे व्यवस्था नइ कर पाइस कि आदमी मन ह बाहर भाग सके, अउ ओखर लापरवाही के कारण लोग मन के जान गइस, यानी कि लापरवाही ले हत्या। धारा 304 का, यानी कोनो आदमी ह लापरवाही ले कोनो काम करत हे अउ ओखर अइसे लापरवाही काम ले कोनो आदमी के मृत्यु हो जाथे, जान चले जाथे, तो अइसे माने जाही वो आदमी ह आईपीसी यानी भारतीय दंड संहिता 1860 के धारा 304 का के अंतर्गत अपराध करे हे अउ ओला सजा मिलही। यह एक जमानती अपराध हे, एमा 2 साल के सजा हवय अउ साथ म जुर्माना घलो लगाए जाथे। अउ कभू-कभू अइसे होथे कि 2 साल के जेल अउ जुर्माना साथ म लगाए जाथे। तो संगवारी हो, झन भुलाहो आईपीसी के धारा 304 का ला, जेमा बताए हवय लापरवाही ले कोनो आदमी के हत्या करना।